लम्स यूनिवर्सिटी जी शागिर्दियाणीअ खे मुबैना तौर हिरासत करण वारे मामले ते जोड़ियल 5 रुकनी कमेटी शागिर्दियाणी सायरा थईम जो बयान रिकॉर्ड करे वरितो। आपघात जी कोशिश कंदड़ सायरा थईम पारां उस्तादनि ते हिरासत करण जे इल्ज़ाम जी जांच लाइ जोड़ियल कमेटीअ जो इजलास वाइस चांसलर जे ऑफिस में सदायो वियो। इजलास में शागिर्दियाणी ऐं संदसि घर भातियुनि जा बयान रिकॉर्ड कया विया। वाइस चांसलर डॉक्टर भीखाराम जो चवणु आहे त यूनिवर्सिटीअ में ईंदड़ हर शागिर्द ऐं शागिर्दियाणी जी ज़िम्मेवारी इंतज़ामिया मथां आहे ऐं इंक्वायरी कमेटी जांच शुरू करे ॾिनी आहे। बेबी असांजे हॉस्टल में रहंदी आहे ऐं टियों ॾींहुं मीन्स अॼु 11 तारीख़ माना 9 तारीख़ को मंझंदि जो असांखे ख़बर पई त को ॿारु ठीकु न आहे। असांखे हॉस्टल प्रोवोस्ट इतलाह ॾिनो रजिस्ट्रार खे, त पोइ रजिस्ट्रार खे मूं डायरेक्शन ॾिना त मुंहिंजो जेको बि ठीकु न आहे हुनखे प्रॉपर तरीक़े सां टैकल करियो, ट्रीटमेंट करियो। शागिर्दियाणी सायरा चयो त हुन हाई कोर्ट जे जज ऐं वीसी साम्हूं पंहिंजो बयान रिकॉर्ड करायो आहे। काफ़ी टाइम हो गया है, इस बात को 1.5 साल हो गया है। बाकी मैंने सारा अपना बयान जज को दे दिया है, वो जो उनको एक्शन लेना होगा वो ले लेंगे। शागिर्दियाणी जी माउ ऐं पीउ मुतालबो कयो त मामले जी शफ़ाफ़ जांच कराए मुलविस उस्तादनि ख़िलाफ़ कार्रवाई करे शागिर्दियाणी खे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।